धन्यवाद। उनके साथ साथ इनके साथ जो इनकी को-स्टार है, यानी कि मेन लीड में जो फीमेल है, सुरभि श्रीवास्तव आई हुई है हमारे बीच। सुरभि श्रीवास्तव, जोरदार तालियों के साथ स्वागत करेंगे सुरभि श्रीवास्तव का, बहुत ही जोरदार। और यही नहीं बल्कि टीम की और भी कास्ट आई हुई है हमारे बीच। हमारी टीम से एकता वर्मा जी आई हुई है, तो एकता वर्मा को मैं बुलाना चाहूंगा ऑन the stage. एक बार जोरदार तालियां हो जाए एकता वर्मा के लिए। हमारे बीच एकता वर्मा जो कि इस फिल्म की एक कास्ट है, उनके साथ दीपिका दवे जी भी हमारे बीच आई हुई हैं। तो दीपिका दवे जी, मैं आपसे रिक्वेस्ट करूंगा कि आप भी स्टेज पर आ जाएं। मोर फोन बंद हो गे रहिसे। तालियां थोड़ी जोरदार हो जाए यार। रिजेक्ट कर दे, काबर के और इनके साथ साथ इस मूवी के को-प्रोड्यूसर मिस्टर विक्की साहू जी भी हमारे बीच आए हुए हैं। विक्की साहू जी से मैं रिक्वेस्ट करूंगा, प्लीज आएं, जोरदार तालियों के बीच स्वागत करेंगे। और एसोसिएट प्रोड्यूसर मिस्टर योगेश साहू जी भी हमारे बीच मौजूद हैं। जोरदार तालियों के साथ स्वागत करें योगेश्वर साहू जी। हाँ, पहली गाना बजाओ भाई एक। प्राइवेट नौकरी में हो भैया? नहीं बने। पहले ये सुनो। धन्यवाद। अटक के एक मिनट। हाँ, हाँ। इसने थोड़ा से खोदरने के लिए खेद है, हाँ, लेकिन का, अब देखो, मजा नहीं आता ना मोला। सब झन चश्मा वश्मा, रुक ना भैया, तें 2 मिनट तो रुक। देखो, मोला जलन होथे, काहे कोनो ऐसे चश्मा वश्मा पहन के, अच्छा नहीं, आप तो उतारते हो। She is Julius. मैं बहुत जलन कुकड़ी कथे। हाँ, बिकट। मोर पास चश्मा के कमी नहीं है, मोर करा। लगा लो मैं भी। सुनो मोर बात। अब ठीक है। बिल्कुल मजा नहीं है। कंटिन्यू। बिल्कुल मजा नहीं है, है ना? जेन जेन ला मजा नहीं है, तेन बताओ। एक झन ला बस नहीं है। ये बात, हाँ। जेन जेन ला मजा आइस, तेन मन बताओ। ए, तुमन हरा देथव यार, मोला यार, ऐसे मैं नहीं खेलत हूँ। अच्छा, जेकर बर जेन मन ला बुलाए, सरकारी दमाद, एक तो मोला नाम सुन के भारी गुस्सा आवत, पहली बता दंव। सरकारी दमाद, हैं, का बने हे? रहा कोने रे? तहीं बजा ले पहली, नहीं, नहीं, तब हमन बैठ जाते हमन। ले बजा। हाँ। सर, देखो भाई, मोर बात ला सुनो। सरकारी दमाद जो नाम है ना, अत्यंत दिल से मतलब बुरा लगिस मोला, है नहीं? सब झन, अच्छा, मैं देखे हूँ एक चीज ला, जतना झन टूरी बैठे हैं, टूरा मन बैठे हैं, तेन एकदम रिलेट कर जी। बबा मन हा, घर के बड़े मन हा, टूरी बर ऐसे लड़का देखे बर जाथे, घर में जाए सबसे पहली का करथे टूरा? सरकारी नौकरी तय पक्का बाबू, तय पक्का रे। ऐसे ओकर दू ठो गोड़ नहीं है, काही नहीं होय चलही, ओकर हाथ नहीं, काही नहीं होय, सरकारी नौकरी है। अउ जेकर सरकारी नौकरी नहीं है, तेन कतनो कमा डरे, मर हमन ला देखत हस, कतरा में टूरी नहीं मिलत हे, भारी टेंशन। कोन कोन है सरकारी नौकरी वाला, कतना झन हे बताओ? सरकारी दमाद कोन? चुप है, तैं नो हंस। हाँ, कोन कोन है सरकारी नौकरी वाला, कतना झन हे? हाथ उठाओ। अउ प्राइवेट नौकरी या ऐसे अपन काम करे वाला कतना झन हे? हाथ उठाओ एक बार। हाँ, सब झन ला दर्द हे जी। अउ कोन कोन ला टूरी नहीं मिलत, सच सच बताओ। सरकारी दमाद, तो ये पिक्चर के एक्चुअल टॉपिक का हरे, मैं ये जानना चाहता हूँ। मैं जो बताया वो तो मोर दर्द है, सरकारी। सबसे पहले आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जैसे कि आप मन हमन ले पूछत रहे हो कि का टॉपिक है सरकारी दामाद के, तो आप जो अभी अपन पीड़ा ला बतात रहे हो ना भैया, ओ एंकर भैया, हाँ जी। जो पीड़ा, जो दर्द ला आप बतात रहे हो अभी, ओखरेच ऊपर बने हे हमर फिल्म सरकारी दमाद। तब मतलब हम टूरा मन ऊपर है मतलब। हाँ। सबके दर्द के बारे में, सबके पीड़ा के बारे में हमन ओमा बात करत हन, अउ कैसे जो दिल में फीलिंग आथे ना, ओखर बारे में हम बात करत हन कि लड़की कैसे नहीं मिले, सरकारी दमाद जो नहीं कर पात, सरकारी नौकरी जो नहीं कर पात ओला। हाँ। तो भाई, हमरे पिक्चर है, अपन स्टोरी देखे बर जाबो हमन, ठीक है? मस्त रोबो भाई बैठ के। और जिसको भी जो भी प्रॉब्लम है, वो एखर से बात करे, काबर कि ये है सरकारी दमाद। मोर तो कोई, एमा कोई कुछ नहीं है भाई। त यशवंत भाई, तहीं सरकारी दमाद हरस, तोरो कुछ पीड़ा है या तैं खुश हस? सबसे पहले तो आप सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम यशवंत आनंद है। अउ जैसे कि मयंक भाई बतात हे कि हमर एक पिक्चर आथे सरकारी दमाद, जेकर टॉपिक मयंक भाई अपन से एकदम रिलेट कर डरिस, त मोला ऐसे लगत हे कि ए मेर जतना झन बैठे हो भाई हो, सब्बो झन टूरा मन के दरद हरे ये हा सरकारी दमाद हा। काबर कि जब भी ते टूरी खोजे निकलबे, हर घर के दरवाजा में यही बोलथे कि भैया सरकारी नौकरी थे त चाय पिलाबो, नहीं तो नी पिलान, निकल जा। तो बस वही टॉपिक का, का बोलथे, ले करके हमन एक पिक्चर बना हन सरकारी दमाद, जे 16 जनवरी 2026 को रिलीज होने वाला है। वो मोर पहला फिल्म हरे, एकर पहला फिल्म हरे, हमन सब्बो झन राजनांदगांव से हन। कंचन दीदी ओमे एक ठन गाना गा हे, उड़ती पतंग, जो आज रिलीज होए हे अमारा म्यूजिक चैनल में, बहुत सुंदर गा हे, सुरभि ओमे डांस करे हे, आप मन जरूर देखू, उड़ती पतंग नाम हे। अगर दीदी अगर थोड़ा सा गुनगुना दी तो, अगर पॉसिबल होही तो दीदी। एकर थोक थोक एती तेती होही, तेला भूल जाहू, भूल चूक माफी दूहू, देव तो उसको, उसमें लिखी हूँ मैं। एती लानो क्या है? इधर तो लिखी हूँ भाई। अच्छा, जतना झन ला ना एकर गाना पसंद आही और नहीं भी पसंद आही, तो एक बार यूट्यूब में जाके उड़ती पतंग नाम से सर्च कर लो, अमारा म्यूजिक में आए हे, बहुत झन सब्सक्राइब करके रखे होही। अभी दू ठी लाइन गुनगुनात हंव। बिल्कुल। चुप तो भैया, ये गान दो। 16 सिंगार करके बन के चंपा के कली, मीठे मीठे गोठियाथे जैसे हो गुड़ के डली। चंदा कस चमके हे, रूप जैसे हम दमके हे, चढ़ गे मया के ये रंग, नोनी हो गे उड़ती पतंग, नोनी हो गे उड़ती पतंग, चढ़ गे मया के रंग, नोनी हो गे उड़ती पतंग। आके आ जाओ। पूरा गाना ला सुनना है तो अमारा म्यूजिक के चैनल में जायल पड़ही और उड़ती पतंग ला सुनेल पड़ही। सुनबू? इहू एक सुपरहिट गाना है। अगला प्रोग्राम करे बर आबो त इहू गाना ला गाबो। एक पूरा टीम बर जोरदार ताली हो जाए पहली तो। भैया, मैं एक चीज बोलना चाहत हूँ कि मोर पहली तो वो भैया की तब मोर गुस्सा आ गया। मैं पहली बार वो अतना मतलब, हाँ, मैं नहीं वापस ले दो, वापस ले दो, ते खुश रहे, बहुत जरूरी। हाँ, का नाम है तोर? मयंक। मयंक। तो मयंक जी, हाँ जी। अब ठीक है? हाँ, ये ठीक। ये ठीक है। तो मैं बस ये कहना चाहत हूँ कि मोर पहली फिल्म है, मोर पहला गाना है और कंचन दीदी हा गाए हे, अतना सुघर, अतना प्यारा गाए हे, ओकर बर मैं आप ला बहुत बहुत thank you बोलना चाहत हूँ दीदी। मोला बहुत पसंद है, ते मोर लाइफ टाइम बर एक गिफ्ट दे हस, तो thank you so much. ये दोनों तुमन जाके पीछे में रहू भाई। हाँ, लड़का मन के दुख ज्यादा है, मैं जानत हंव। एमन का जानी ना भाई, सरकारी आदमी नोहन त। हाँ, सब झन। तो 16 जनवरी, 16 जनवरी के सब झन चलबो एक साथ पिक्चर देखे बर, जाहू? कौन कौन जाही? हम सब के सब जाबो, हाथ उठा के बताओ कौन। सब झन जाबो, हमू मन जाबो, संग में चलबो, देख के आबो, मजा आही। ना का पिक्चर है? हाँ? पिक्चर के नाम का है वो? सर, जनवरी के सब झन जाबो, हमू मन टाकीज में तुमन ल मिल जाबो कहीं।